आप जम्मो संगवारी मन ला आज बिहना के जय जोहार, राम राम। त किसे ह संगवारी हो, आशा करत हों सब बढ़िया होइहा, कुशल मंगल होइहा, तुहर घर परिवार के बने बने होही। त आज तीजा तिहार ए, आप मन के गांव तरफ मनावत ह कि नहीं? त आप मन के घर परिवार अउ आप मन ला मोर घर परिवार अउ मोर डहर ले तीजा तिहार के गाड़ा गाड़ा बधाई। अउ देख सकत ह, एदे मोर पाछू डहर भर्रा जोतावल टाइप दिखत होही, दू बाह जोता गे हे। त आज हमन बोबो, मतलब ददा ह बोलत रहिस हे, मतलब बोल ले, पहिली दतारी मार लेही, दू बाह जोता गे हे, तहाँ फिर बोआही, तहाँ फिर एक बाह जोतब। आप मन के गांव तरफ कइसन ह करथा, जरूर बतइहा। अउ आधा डहर ह, मतलब दू बाह जोता ला बाँचे हवे। अउ एदे साथ म मोर भांचा घलोक मन आ गे हवे, इमन चौथी कक्षा म पढ़थे। अउ एदे हमर एक नांगर बइला ए जगह हे, मतलब एक जोड़ी चरत हवे, अउ एक जोड़ी मन ए डहर चरत हे, एक ठी ह ओ डहर लुका हवे, मतलब ओधा म हवे, पार ओधा म। त आप मन के भांचा मन अउ चाहे आप मन के इसने छोटे-छोटे भतीजा रथे, तेन मन मदद करे आथे के नहीं, मतलब इमन ला के चरावत हे। अउ अभी हमन नांगर नहीं फांदे हन, काबर कि एखर ले अबेर होगे कि रोजगार सहायक आ रहिस हे, त मतलब हो सकही त आवास आ सकत हे। त आप मन के गांव तरफ आवास आथे कि नहीं आथे? काबर कि ददा के नाम म गड़बड़ी होगे हे, खाता म अनुज राम हे अउ आधार कार्ड म अनुराग होगे हे। जब आधार कार्ड बनी त मैं हर घर म नहीं रहेंव, त गड़बड़ी होगे हे। अउ ओखरे चलते ओखर खाता म जेन रोजगार गारंटी योजना के तहत काम कर गे रहिस हे, तेन पैसा घलोक ह नहीं मिल पावत हे। बहुत चक्कर काट देखे हों। अगर आप मन के पास ए समस्या के निवारण होही त जरूर बतइहा मोला। अउ एदे देख सकत ह, ए हरे पउर के बाँचल हिरवल, मतलब एला बीजहा बर बचा दे हन, काबर कि सब ला खा देथन त हमला दुकान ले बिसाए ला पड़थे। अउ एदे म हवे करिया उर्दी अउ एक्का दुक्का हरियर उर्दी घलोक हवे। त आप मन के गांव तरफ कोन कोन टाइप के उर्दी रथे? अउ ए हिरवा ह मतलब जइसे बोआही, फूलही, फरही, तहाँ हरियर गदेली भी खा सकत हे, बढ़िया लगथे। अउ एदे एला घुघरी घलोक रांध के खा सकत ह। हमर गांव डहर घुघरी घलोक रांधथे। अउ बढ़िया ढेंकी म कूट के दार बना सकत ह, मतलब चाहे मतलब जांता म पूरा पिसान टाइप पीस के भी दार बना सकत, लेकिन दारे टाइप रथे तेन ह बढ़िया मिठाथे। अउ अइसन हे उर्दी ह ला बोरबो त बिसाए ला नी पड़े दुकान ले, नी तो खड़ी उर्दी बिसइहा त हो कि ओखर दार बिसइहा त हो, अति कीमत दाम लगाथे दुकानदार मन। त एखर बढ़िया बरा भी बनाथे, मुंगरी जेन ला जानत हे प्रसिद्ध हे छत्तीसगढ़ म, कुचई पान चाहे कच्छेर पान म करके तावा म तर के, अउ फेर दार ह तो झन पूछा हे ना, बढ़िया लपेटे रथे। अगर भात ह गिलागे त तो उच्चे। हे दिन ह न जोतावर हवे। त ए हिरवा घुघरी के मतलब झोर ला पिए ले बढ़िया मतलब शरीर ह फुर्तीला लगथे। जइसे कोनो बुखार उखार म कमजोर टाइप हो जाही, त रोज एखर झोर ला पीही त बढ़िया, अउ घुघरी ह बढ़िया लागथे। त आप मन के गांव तरफ अइसन हे हिरवा उर्दी मिलथे कि नहीं, कि दुकान ले बिसा के खाता के भर्रा भांठा म आप मन बोरत हा, जरूर बतइहा। अउ ए हर देख सकत हा, हमर खेत के धान कतका सुग्घर दिखत हे, हरियर हरियर। एहा घरे जगह के खेत खार ए, अउ बाकी दूसरइया जगह भी हवे, दू तीन जगह हवे। त अभी तो पानी के कमी नइ हवे, बढ़िया नरवा म धार चलत हवे। दूसरइया डहर हवे, काबर के डहर नरवा नइ हवे। त आप मन के गांव तरफ अभी पानी वानी गिरत के नहीं? हमर गांव डहर लगभग सप्ताह भर हो गए होही। वैसे बूंदा बांदी तो होथे, लेकिन बढ़िया अउ ओती चूहा पूरा उतरव नहीं गिरत हवे। एदे रथिया च बढ़िया बूंदा बांदी हो रहिस हवे। ए उर्दी हर अलग डहर बोआही अउ हिरवा ह अलग डहर, एक म नी बोए, मतलब मिंझरा नी बोए, काबर कि नींदे के घनी ज़्यादा दिक्कत पड़ही, छांटे ला पड़ जाही। अउ अलग-अलग मतलब नींदे आए रही त बढ़िया, मतलब ओला पीटे मिस कूटे ला बढ़िया बनथे, नहीं तो मिंझरा हो जाही त मिंझरा के कोई कीमत नहीं रहे अगर दुकान में। संगवारी हो, एदे ददा हर पहिली उर्दी ला बोथे, ए डहर उर्दी ला रही, तहाँ फिर वो सरई पेड़ दिखत हे, तेन तरफ हिरवा रही। जैसे ही बोलही तहाँ फिर जोते ला शुरू करब, फिर दतारी मारबो। त आप मन के गांव तरफ दतारी तरी बोथा कि हिरवा तरी, मतलब एदे बोए के बाद नांगर जोतब तेला दतारी तरी कथे। अउ जैसे नांगर म जोते के बाद बोथेन तहाँ फिर दतारी मारथे तेला दतारी तरी। आप मन तरफ कौन सा अपनाथा हिरवा उर्दी बोए बर? हमर डहर अभी हिरवा उर्दी बोआवत हे, अउ फिर कई झन मन परवत घलोक बोथे, जेला रमतीला बोए, अउ अभी सरसों भी बोथे। त अभी हमर डहर सरसों बर भुइयां नइ हे, बारी म सरसों बोथे। संगवारी हो, देख सकत हा, कितका सुग्घर दिखत हे हमर बारी म। दाई, मौसी, दीदी, ममा, दाई मन लगा हवे छोटे करेला, जेला करेली भी कथन हमन। त एदे फूले फरे ला शुरू हो गे हवे। त आप मन के घर के बारी म, चाहे रुंधना ढेखरा म अइसन हे छोटे करेली लगा ह के नहीं। वैसे तो बड़खा करेला भी लगाथे, फिर हमन छोटे करेला ज़्यादा लगाथन, काबर कि एहा बढ़िया मिठास करथे बड़खा करेला ले। अउ एला बढ़िया मतलब तरथे घलाक, अउ झोरहा रांधथे, अउ सुक्खा भी रांधथे तरुआ। त आप मन कौन सा टाइप से रांधथा, मतलब तरथा ज़्यादा कि सुक्खा रांधथा तरुआ कि झोरहा? अउ एला मतलब आलू अउ कई ठी साग के साथ म मिंझरा रांध सकत हा। अउ एहा मतलब घर म लगा दे रही त मतलब बिसाय ला नी पड़े, मतलब पैसा के बचत हो जाथे। एला जैसे ही मतलब पानी गिरे ला शुरू होथे, मतलब बरसात लगे ला शुरू होथे, तेन घरी के लगावल रथे। देख सकत हा केतका नार ह फैल गे हवे, फूले फरे ला चालू हो गे। अउ एहा तब तक के मतलब हमला साग खवाही, जब तक मतलब भुइयां ह कच्चा रही, एखर नार ह नी मर जाही तब तक के। जानत होइहा आप मन के गांव तरफ अइसन हे बाजार हाट लगत होही त केतका कीमत रथे करेला के। छोटे करेली के तो ज़्यादा रथे। आप मन ला बड़खा करेला ह ज़्यादा मिठाथे कि छोटे करेला? मोला तो छोटे करेला ह ज़्यादा मिठाथे। अउ ए डहर अउ देख सकत ह, ध्यान से देखिहा त एदे फरे ला शुरू हो गे हवे। आधा ला दाई ह टोर के लेग गे हवे। वैसे कई दिन ले साग खा डाले हन, त चला मैं ह आप मन ला देखात हों, जेन ला दाई ह टोर के लेग गे हवे। त संगवारी हो, एदे दाई ह टोर के ला हवे, त आधा एदे छिद्र छिद्र हो गे हे, कढ़ा गे हे, मतलब ज़्यादा पानी हो गे होही या घाम कम हो गे होही, तेखर ले सड़े हवे। अउ साथ में देख सकत ह, एहा बड़खा करेला घलोक आय। त एला आलू के साथ में तरुआ रांधही, काबर कि ज़्यादा कन नइ हे, त बढ़िया भुंजिया टाइप बनाही। तरी के लइक तो नइ हे, काबर कि बनेच कन रथे त तरथिन। अउ मोर ख्याल से एला छतनी के साथ में, मतलब कुम्हड़ा छतनी, जेन भादो के सिराती, मतलब चाहे एको पाक बाँचे रथे, 10-15 दिन भादो ह सिराय ला, मतलब भाद्रपद महीना ह, अउ कुंवार के लगती रथे, त कुम्हड़ा छतनी उठथे हमर डहर, तेखरे संग म रांधही। त आप मन ल देखात हों, ए हर एदे कुम्हड़ा छतनी, पता नहीं कोने उठा के ला रहिस हे, मोला तो अभी ओको दिन नहीं मिले हे। बढ़िया मिठाथे कुम्हड़ा छतनी ह। आप मन के गांव तरफ कुम्हड़ा छतनी मिलथे कि नहीं अभी के समय म? एला सुक्खा घलोक रांधथे, पुरो के भी खाथे, अउ तरुआ घलोक रांधथे। एला वोइच वोइच रांधे तहो मिठाथे, मिंझरा रांधे तहो। त आप मन के गांव तरफ मिलथे कि नहीं मिले, आप मन जथा कि नहीं जा उठाए ला, जिसे मिलथे त, कि बाजार ले बिसा के खथा। हमन तो एको बार बिसा के नी खान, लेकिन आज हमन गे रहेन संगी साथ।